मलीर में अवां खे अपडेट कंदा हलूं। रिपोर्ट करे रहियो आहे ब्यूरो चीफ फिरोज़ कीरियो। मलीर में नई ठहियल लिंक रोड ते हाजी आदम सालार ऐं शाह मोहम्मद सालार वारे हंध ते फ्लाई ओवर्स न ठाहिण ख़िलाफ़ मक़ामी रवासन टूल प्लाज़ा वटि एहतजाजी कंदे रोड ते धरणो हयो। जिस सबबि रोड 1 कलाक खां वधीक बंदि रहियो ऐं ट्रैफ़िक मुकमल तौर ते मुअत्तल थी वई। एहतजाज कंदड़नि जी अॻवानी मोहम्मद सलीम सालार, अब्दुल रज़ाक सालार, अब्दुल हकीम सालार, अफ़ज़ल अहमद सालार, ग़ुलाम रसूल सालार, मोहम्मद रमज़ान सालार ऐं नूर हसन सालार करे रहिया हुआ। मुज़ाहिरो कंदड़नि जो चवणु हो त जॾहिं रोड जी तामीर शुरू थी हुई तॾहिं अशरफ डी बलोच कंपनी ऐं सिंध हुकूमत सां ॻाल्हि ॿोल कंदे मक़ामी माण्हुनि मुतालबो कयो त ॿिनि अहम हंधनि ते फ्लाईओवर्स ठाहिया वञनि, छो त हिन रोड जे ॿिन्ही पासनि ते 50 खां वधीक ॻोठ आबाद आहिनि ऐं आम आवाम ऐं शागिर्दनि स्कूल वञनि ऐं पब्लिक ट्रांसपोर्ट लाइ हीउ रस्तो ई वाहिद ज़रियो आहे। मुज़ाहिरो कंदड़नि इल्ज़ाम लगायो त सूबाई वज़ीर सैयद कासिम नवीद शाह, MNA सरदार जाम अब्दुल करीम जोखियो ऐं MPA मोहम्मद साजिद जोखियो मक़ामी माण्हुनि सां वादो कयो हो त फ्लाईओवर्स रोड जे इफ़्तिताह खां अॻु मुकमल कया वेंदा। पर हाणे ॿुधो पियो वञे त रोड जो इफ़्तिताह सिंध जो वॾो वज़ीर करण वारो आहे, पर अञा ताईं फ्लाईओवर्स ते हिकु पथर बि न रखियो वियो आहे।